बोल शीतला मैया की जय। चैत के महीना दाई आबे मंझनी, ए चैत के महीना दाई आबे मंझनी, अउ बोरे बासी संग म खवा। बोल शीतला मैया की जय। ग्राम के देवी देवताओं की जय। हाँ, त मोर ख्याल से तो लगभग सब झन आगे कस लागथे। सब्बो झन कहाँ हे कका? अरे, अब सब्बो झन नहीं कबे तो का जी, अतकिच झन तो आथो, अउ कोन आथे? हव ना, भंडारा के दिन भर सबो झन आथे। मीटिंग वीटिंग में आए बर काकरो तीर टाइम नहीं रहे जी। त भंडारा के दिन कैसे सबो झन आ जाथे जी? अरे, भंडारा के दिन आखिरी दिन रथे गा, तेकर सेती सबो झन आथे जी। हाँ, त भंडारा के दिन का होथे तेला चर्चा करे बर हमन इकट्ठा नहीं होए हन। हव कका। त सबो झन तो जानतेच हव, हर साल चैत नवरात्रि ला बड़ धूमधाम से मनाथन हमर गांव में। हाँ। त ए साल घलो चैत नवरात्रि ला बड़ धूमधाम से मनाना हे। अउ हमर गुरुजी ह एदे काय काय नया करना हे कहत रहिस भाई। ले, एदे गुरुजी बताही। ले गुरुजी बता। मैं का कहत रहेंव, हर साल लड़काच मन सेवा गाय, त ए साल हमर नोनी मन घलो सेवा गाबो कहत हे। नहीं गुरुजी, ये मन तो सब ला बिगाड़ दिही। कैसे बिगाड़बो? तुहिच मन गाय बर जानथो। अरे अरे, झगड़ा नहीं, सेवा में यहू मन आही अउ यहू मन ला सिखाना हे। मजा नहीं आए साल भाई। काबर मजा नहीं आही? कैसे बैसाखू, सिखाऊ नहीं हे मन ला? हाँ सर। हाँ, त ए साल नया सेवा मंडली बनही, लड़का अउ लड़की दोनों एक साथ मिलके सेवा करहू। अउ बहुत ही धूमधाम से मनाना हे भाई ए साल। त हर साल तो धूमधाम से मनाथन कका। हव, लेकिन ए साल अउ ज्यादा धूमधाम से मनाना हे। काबर कका? काबर? हैप्पी न्यू ईयर ला कैसे मनाथो? हैप्पी न्यू ईयर में ओमा तो डीजे वीजे सब लगाथन, खूब नाचथन, कैसे जी? हव। त बेटा हो, तुमन अंग्रेजी नव वर्ष ला मनाथो, हिंदू नव वर्ष ला कभू मनाए हो? नया वर्ष में घलो हिंदी अउ अंग्रेजी होथे का? एमन ला बता तो सर। हव, तुमन जेन अभी तक हैप्पी न्यू ईयर मनाथो, वो अंग्रेजी कैलेंडर के अनुसार हे, अउ हमर हिंदू नव वर्ष शुरू होथे चैत महीना से। अच्छा, एकर मतलब हैप्पी न्यू ईयर भी मनाना हे हमन ला? नहीं, हैप्पी न्यू ईयर नहीं, नव वर्ष। त दुनो एक्केच तो ए का सर? एक्के नहीं होय बेटा, हैप्पी न्यू ईयर मतलब अंग्रेजी के, नव वर्ष मतलब हिंदी के। मतलब हमन ला हिंदी के ला मनाना हे ना सर? हव, बिल्कुल सही समझेस। हाँ, चलो भाई, ये तो तय होगे कि ये साल चैत नवरात्र ला धूमधाम से मनाना हे। त चंदा कोन कोन इकट्ठा करे बर जहू? मैं ह जाहूँ कका। महूँ हर जाहूँ। हाँ, चलो ठीक हे, यहू तय होगे कोन कोन चंदा इकट्ठा करही तेन ह। अउ कैसे जी, पंडा तो तिहीच बैठबे ना? हव, ले ना, बन जाही, मिहीच हर बैठ जाहूँ। बन जाही नहीं भाई, बैठना हे। हव, ले ठीक हे ना, लेकिन पउर साल कस मत करहू भाई। कैसे? का हो गे जी पउर साल? ले वो बात ला छोड़ ना जी, पउर साल के ला। अरे, कैसे छोड़हूँ? पउर साल कस मत करहू भाई। अरे, त कोनो बताहू, पउर साल काय हो रहिसे? ले जी, छोड़ हटा। अरे नहीं नहीं, ऐसे मन मुटाव नहीं रहना चाहिए भाई। का हो रहिस पउर साल तेला बता, तभे तो सुधारबो जी। ले भाई के रहन दे गुरुजी। बता ना जी, बोल भी देथस अउ बोलस घलो नहीं। वो चढ़ौतरी ला पूरा पूरा नहीं दिन जी, तेला कहाथे। कैसे नहीं दे जी? चढ़ौतरी ला तो सब्बो ल दे हे ला। सब्बो ल नहीं दे गा, मैं तो रहेंव। का बात करथस जी, कैसे नहीं दे? सब्बो चढ़ौतरी ला तो दे हे भाई। कहाँ दे हे जी? नारियल ला राख लिन ते हा। अरे, दू ठन नारियल के लिए तुमन होथो यार। ले ठीक हे, ये साल पूरा सब ला देबो। हाँ, एक बात अउ, मंदिर के रंग रोगन तो हो गे हे, एमा झालर लाइट वगैरह लगाना हे। ले ना, हमन लगा देबो, नहीं लागे। बहुत बढ़िया, अइसने सहयोग के भावना होना चाहिए भाई, तभे गांव ह विकास करथे। अउ नोनी हो, तुमन काली आके एकरा ना गोबर पानी लीप दुहू। हाँ, हाँ, काका। हाँ, चलो ये तो हो गे। अब भंडारा के दिन कोन कोन काय काय चीज ला परोसहू, वहू ला निर्णय कर लो भाई, उही दिन झगड़ा होथे। मैं खीर ला बांटहूँ काका। तैं ह ना हर साल खीरेच ला बांटथस, ते साल दार ला बांटबे। ले ठीक हे गुरुजी, बन जाही, वहू पियत बन जाथे। हाँ, अउ तोर शिकायत घलो हे जी, जे चम्मच में बांटथस, उही चम्मच में जूठा करके पीथस। ले अब नहीं पियों काका। हाँ, अउ तुमन तीनों झन दाल चावल सब्जी ल तुमन धरू भाई। सर, सब चीज तो ठीक हे, लेकिन सेवा गाय बर ए नोनी मन हमर संग सकही नहीं, तिही बस ह डाउट हे। ओमा का डाउट हे रे? सिखाहू नहीं जी, सीख जाही ओहू मन। कैसे रे बैसाखू? लेकिन हमर करा सिखाए के टाइम कहाँ हे? ये दे तो आगे नवरात्रि ह। अरे यार, तुमन ला अतका डाउट हे। चलो, एक आध ठन इही करा गाओ, चलो। ले तो गा एक आध ठन, एमन झोंकही। हाँ, ले ठीक हे, गात हूँ। चलो, तैयार रहो। बोल शीतला मैया की जय। या अवतारी करुणा अवतारी विपत के हरैया दाई ओ, जनम जनम के भाग जगा दे ओ, जय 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 कल्याणी वो। मानुष योनि ला कोन पूछय वो, देवता घलो गुनगुनाथे वो। ब्रह्मा विष्णु शेष अउ सारद वो, तोर द्वारी म माथ नवाथे वो, तोर द्वारी म माथ नवाथे वो। बोल शीतला मैया की जय। चैत के महीना दाई आबे मंझनी, ए चैत के महीना दाई आबे मंझनी, अउ बोरे बासी संग म खवाहूँ तोला वो पताल चटनी, पताल चटनी दाई पताल चटनी, अउ बोरे बासी संग म खवाहूँ तोला वो पताल चटनी। ले ना गाव ना, कइसे चुप हो गेव? एके सार अतका लंबा गाही त कइसे झोंके सकबो? देखे में कहत रहेंव ना, एमन नइ सके करके। बड़ा अजीब आदमी हो जी, इकट्ठा अतका लंबा गाहू तेला कइसे सकही एमन? ले तो तैं झोंक के बता। मैं हा जानथों सर। ठीक हे ना, ले न झोंक के बता, गाए ततका ल झोंक के बता ले। मैं हर गा डारथों सर, नोनी मन ला सिखाए बर का। हाँ बबलू, मोला पता हे तैं गा डारथस, ले ना एक बेर झोंक के सुना भाई। मैं हर तो गा डारथों ना बैसाखू भाई। एक बार गा के सुना दे ना यार, एहू मोला संतुष्टि हो जाही। ले हे बबलू, गा दे ना। ले ना जी, ले गा चल। चैत के महीना दाई आबे डंगनी। अरे, हंसो मत। बड़ा अलकरहा आदमी हस यार, अतका दिन ले तो गात रहे संग में। संग में जान डारथों भाई, एक्के झन में बिगड़ गे। पूरा फजित्ता करवा देन हमर मन के। तुमन काय ही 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 हाँसत हो? ले तो तुमन गा के सुनाव। ले बेटा, एक ठन तैं गा के सुना दे। दाई मोला नौकर बना ले वो, दाई मोला चाकर बना ले वो, दाई मोला नौकर बना ले वो, दाई मोला चाकर बना ले वो। तोर डेहरी के रखवार दाई नौकर चाकर बना ले वो, तोर डेहरी के रखवार दाई नौकर चाकर बना ले वो। बहुत सुंदर बेटा। ले, कइसे जी? अतका सुंदर गावत हे अउ तुमन गाय नइ सके कथो। सुन ना गुरुजी, ये टूरा मन के ना संग में गवाए के मन नइ लागथे, तेकर से एक काम करथन, दू ठा टीम बना देथन अउ दूनों के प्रतियोगिता करवा देबो। हव जी, यहू बात सही हे। हव ना, प्रतियोगिता के प्रतियोगिता हो जही अउ सेवा के सेवा हो जही। कइसे रे, काय कहत हो, तैयार हो नहीं? हव, हमन तो तैयारेच हन। तो फिर ठीक हे भाई, दू ठन अलग-अलग मंडली बना लो अउ अच्छा से तैयारी करो। अउ जेकर गायन ह अच्छा रही, ओला समिति के तरफ से पुरस्कार भी दे जाही। हव, हमन तैयार हन। हमू मन तैयार हन। हाँ, त संगवारी हो, ये दूनों टीम के प्रतियोगिता देखाबो वीडियो के अगला भाग में, जरूर देखू ना, भुलाहू झन।